आज एक वर्ते बड या 40 वरांच्या आराधनांत बाळट जेजू टुटमातावन आम्ही आराधन सोलोन वेलें हे एक वर्तो आवटास क्रिस्तांव भावा भयणींक हे एक वर आम्ही जेजूच्या पांया तळा आमकांच समर्पण आमचे सर ट्रस्ट पिडा शिडा ताच्या पांया तळे आम्ही दवरन आम्ही ताका अर्घ आणि स्तुती भेटोवचे वो वर्तो आवटास आमकां दिल्ल्या खातीर आम्ही अर्घान दिता प्रत्येक जावन आज जायतीं भाव भयणी हांगासर येतात मस्त तंती बेजारायन पिडे शिडेंत तांच्या घरच्या रटावळींनी एकच एक ट्रस्ट तांकां सोसूंक जायनासतना पुरासानेर बेजारायन म्हणले रिती हांगासर जेजू बाळकाच्या पांया तळा समर्पण दिवन ताचे थंय सरपडोन दुटान डळोवन रडोन आसात खंडीत देवान हे एक वर्तें भाग आमकां दिलें आनी प्रत्येक जावन ह्या पुणक्षेत्रांत हो एक अवकाश दिल्ल्याक आनी आमकां हातूंत वांटेली जावन ह्या आराधनांत पात्र घेवचें भाग दिल्ल्याक आमी अर्घ आनी स्तुती दिता।